काहे कि हमो और हम दावा के साथ बोल सकता नहीं कि हमारे खेसारी भैया जवन वादा करेनी वो पूरा भी करेनी। काहे कि आप सब सोशल मीडिया के माध्यम से देख सकता नहीं तमाम तरीका के भैया हमेशा सबकर मदद करत रही और गाना बजाना तो बात के बात बा, कलाकारी क्षेत्र देखी अलग बाटे और कहीं न कहीं कलाकारी के वजह से ही आप खेसारी लाल यादव भैया के जानता नहीं। सही बात बा कि ना? सही बात बानू। तो हम चाहता नहीं देखिए अगर कलाकार होके अगर लोग के इतना सेवा कर सकता नहीं तो आप सबके बेटा बन के आप सबके भाई बन के सेवा ना करब नू। ये तो सोचे वाली बात बा क्योंकि कहला से थोड़ी होला। जब वो एगो कलाकार होके समाज में हमेशा सेवा खातिर सबसे पहले हाथ बढ़ाइले तारुआ सबके बेटा बन के आज खड़ा भइल बनी आप सबके सामने हमार चंदा भाभी आंचल फैलाओ तनी। तो हम चाहब कि आप सबसे एगो ये छोट बहन के आग्रह बाटे, हमू आप सबके बहन बेटी ही और भैया से हमेशा एगो बहन बेटी के सम्मान मिलल बाटे। तो हम जितना भी माता बहन बानी भैया चाचा लोग बानी सबसे यह कहम कि खेसारी भैया के भारी से भारी मात्रा में जिताई जा। क्रमांक संख्या 2 बाटे, ऊपर जाके लालटेन छाप पर ही बटन दबाई जा।